अरे जतन करो धरती के संगी, जतन करो रे, अब जतन करो भुइयां के संगी, जतन करो रे। अरे ये नदिया बेईमान जंवर ल झिकत लेगे राम, हुई रे हुई, जंवर ल झिकत लेगे राम। ये नदिया बेईमान जंवर ल झिकत, ये छत्तीसगढ़ रहिस हे या नहीं रहिस हे, पर ये गीत बहुत पुराना है। अरे जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजे संवरिया ला, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजे संवरिया। अरे दुख दुख में बीतत हवे बाली उमरिया है, जंगल जंगल, हाय हाय हाय, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजे संवरिया ला, जंगल जंगल। और दुखिया बाई हा नाचा में बहुत ज्यादा प्रभावित रहिस हे। जी, जी। तो एक दिन बोले, "अरे मोर संग चल रे भाई," ठीक है। अच्छा, अच्छा। तो बोले, "डोकरी मानत रहे मैं गा, मोर दादी के नाम रहिस हे दुखिया बाई।" अच्छा। तो तोर सन कहाँ जाऊँ, ऐसे मजाक करिस मोला। अच्छा, अच्छा। अउ तुमन वहाँ कपार देख के गाथो बजाथो। मैं कहा, "हमन कुछ नहीं करन, अइसन ते सोच मत।" अब ऐसे बिदा पति, अब प्रेम हो गए ओकर से, तो काय करंव? फिर लाइन लग गए तुम्हारे। जी, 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 जी। का करबे? हाँ। वो तब याद आथे, ठीक नहीं लगे। अरे उठो जवान जागो रे, अरे जागो रे किसान जागो रे, चल संगी देवता ला मनाबो, चल संगी देवता ला मनाबो, अरे मया के फूल ला चढ़ाबो, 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 चल संगी देवता ला मनाबो। पढ़ के आंव तो छींची बीनंव। अच्छा। अउ उहू म खाय ल नहीं मिले गा। अच्छा, ऐसे ढंग से मैं अपन कर लेई। अच्छा। और छत्तीसगढ़ की जेन संस्कृति है, और जेन अभी जेन प्रोग्राम देथन हमन, ऐसे लगथे आने वाले कल भी मत भूलेंगे कि याद दिलाथन। जी, जी। ऐसे ढंग के हाँ, हाँ। हमार मन के सोच है, हम मर जाएंगे काली, पर याद रहे कम से कम सुआ, कर्मा, ददरिया इत्यादि। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं दिलीप कुमार, आप देखत हो मोर मितान। जी हाँ संगवारी हो, जैसे कि आप मन जानते हो, मैं लगातार हमर छत्तीसगढ़ के कलाकार मन के साथ लगातार समय समय में गोठ बात करत रहिथौं। तो संगवारी हो, आज हमर बीच में एक ऐसे कलाकार है, जेखर गाना ला आप मन हा बहुत सुने हो रेडियो, आकाशवाणी, दूरदर्शन के माध्यम से। सुप्रसिद्ध लोक गायक धुरवा राम मरकाम जी हमर बीच में है, और एखर से हमन गोठ बात करबो, एखर गायकी के जो शुरुआत कैसे होइस हे और कैसे अपन जो कला के क्षेत्र में एखर आना होइस हे, पूरा सब चीज़ ला हमन हा आज जाने के कोशिश करबो धुरवा राम मरकाम जी से। तो धुरवा राम मरकाम जी के बहुत बहुत हमर मोर मितान चैनल में स्वागत है। नमस्कार, नमस्कार। गोठ बात के शुरुआत करन, ओखर पहली हमर दर्शक मन ला आपके एक गीत पहली सुना दो, ओखर बाद हमन गोठ बात के कार्यक्रम चालू करबो। ऐसे ना? जी। अरे खाबो कमाबो मजा करबो वो, अरे खाबो कमाबो मजा करबो वो, चल चल ना जोड़ी मोर संग में वो, चल चल ना जोड़ी मोर संग में, चल चल ना जोड़ी मोर संग में वो, चल चल ना जोड़ी मोर संग में। 1 पैसा तें हा कमाबे, 2 रुपया रोजी मैं हा वो। अच्छा। धीरे धीरे हम जाबो वो गोरी, बन के संग मा तोर वो, चल चल ना जोड़ी मोर संग में वो, चल चल ना रानी मोर संग में। ये लोकगीत है। जी, जी, बहुत बहुत सुघर आप ये गाना के प्रस्तुति दे हो। तो हमर दर्शक मन ला बताना चाहूँ कि आप जैसे ये गायकी के जो क्षेत्र में कैसे आना होइस हे, काखर माध्यम से आ हो, कब से ये गाना गाए के चालू करे हो आप? हमार पिताजी रहिस हे छितकू मरकाम जी। वो बहुत बढ़िया जस गीत के गायक रहिस हे। तो मैं ओकर संग में नानचुन रहूँ, तो ओकर संग में चल जाऊँ। अच्छा। तो जब बड़े बाढ़े महूँ हा, तो मैं गाय सीख गए हूँ। तो फिर वो जस गीत, जवारा गीत और फागुन गीत से हमन चालू करन। जब गाए, ओकर बाद हमन फिर मया के फूल बनाएन गुरुजी। अच्छा, मया। मया के फूल, ओमे हमार गायिका रहिस दुखिया मरकाम जी। सांस्कृतिक का मंच ला मया के फूल। मया के फूल। अच्छा। वो अतेक चलिस, 25 साल तक के इतना बेहतरीन प्रोग्राम देत रहेन हमन, एक दिन खाली नहीं रहन। अच्छा। अब वो दुखिया भी चले गए, तहाँ ले वो प्रोग्राम ला एंडिंग कर देंव मैं, हाँ। अब लइका संग जात हूँ, ये मोर करौंदा। अच्छा, ये मोर करौंदा। जी हाँ। तो आप के उमर कतना रहिस होही जब आप पहली गाना मंच में प्रस्तुति दे हो, तो उमर कतना रहिस होही? और वो कौन से गीत हरे जेन ला आप सबले पहली गाए रहो कोई मंच में? क्या बात है। हाँ। तो आप ला बतावत हूँ मैं, हाँ। वो समय 20 साल की उम्र में हमार लेखक मन दीन गीत। अच्छा। वो बहुत बेहतरीन गीत रहिसे, हाँ। जेला रामायण में गाए और नाचा में गाए, तो वो गीत ला गाए रहेंव मैं गुरुजी। कौन सा? चल संगी देवता ला मनाबो, चल संगी देवता ला मनाबो, अरे मया के फूल ला चढ़ाबो, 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 चल संगी देवता ला मनाबो, चल संगी देवता ला मनाबो। बिल्कुल, आपके जो गीत में हमन गाना में देखथन, पूरा छत्तीसगढ़ के माटी के खुशबू नजर आथे। तो आप ला ये सब गाना के प्रस्तुति देथो, दर्शक मन के बीच में जाथो, दर्शक के ताली मिलथे, कैसे लगथे आप ला? हम ला बहुत खुशी लगथे। और हमारे लेखक रहिसे पीछेलाल यादव जी, बहुत, यानी छत्तीसगढ़ के सबसे बेहतरीन लेखक। जी, जी। भाई, लक्ष्मण मस्तुरिया के बाद ओखरे बर लगथे। बिल्कुल। और अच्छा अच्छा गीत लिखिस वो हा, और अच्छा अच्छा गीत ला मैं ट्यूनिंग करे ओखर, है ना भाई? जी। तो हम सबसे पहली गीत ओखर गायन आकाशवाणी रायपुर से। अरे जतन करो धरती के संगी जतन करो रे, अब जतन करो भुइयां के संगी जतन करो रे। तब वो मोर गवैया नहीं है, मोर जतन करो रे, मैं माटी महतारी आंव, सुख दुख के संग देवैया, संगवारी आंव, संगवारी आंव। ये हमर लिखित पीछेलाल जी। बिल्कुल, ये सब गीत ला हमन संगवारी हो बचपन में रेडियो दूरदर्शन के माध्यम से हमन सुनन, और आज भी अगर आप मन ह रेडियो चालू करके देखू तो ये गीत ला आप मन ला सुने बर मिलही धुरवा राम मरकाम जी के। ना जाने बहुत सारा कतनो ऐसे हमर छत्तीसगढ़ के माटी के खुशबू पूरा नजर आथे मरकाम जी के गीत संगीत में, गाना में। तो ऐसे कलाकार हे हमर छत्तीसगढ़ के धरोहर धुरवा राम मरकाम जी। तो आप मन बताओ, आपके पढ़ाई लिखाई कहाँ तक होए हे? और अगर हम बात करन हमर छत्तीसगढ़ी लोक कला संगीत के, तो एला कैसे देखथो? और आपके पढ़ाई लिखाई कितना तक एक चीज अउ हे, मोर परिवार में भाई, पांच भाई एक बहनी, और घर के गरीब रहेन हमन। जी, जी। पढ़ के आओ तो चींटी बीनो। अच्छा। और उहू म खाय ल नहीं मिले गा। अच्छा, ऐसे ढंग से मैं अपन कर लई। अच्छा। और छत्तीसगढ़ की जेन संस्कृति है, और जेन अभी जेन प्रोग्राम देथन हमन, ऐसे लगथे आने वाले कल भी मत भूलेंगे कि याद दिलाथन। जी, जी। ऐसे ढंग के, हाँ, हाँ। हमार मन के सोच है, हम मर जाएंगे काली, पर याद रहे कम से कम सुआ, कर्मा, ददरिया इत्यादि। आप के जो है रेडियो आकाशवाणी में शुरुआत मतलब कब से होइस हे, कौन से सन रहिस होही? वो तो मैं हमन 75 में प्रोग्राम बनवा रहे हूँ मैं, हाँ। जी, जी। ओकर बाद दुखिया बाई, और दुखिया बाई हा नाचा में बहुत ज्यादा प्रभावित रहिस हे। जी, जी। तो एक दिन बोले, "अरे मोर संग चल रे भाई, ठीक है।" अच्छा, अच्छा। तो बोले, "डोकरी मानत रहे हूँ मैं गा, मोर दादी के नाम रहिस हे दुखिया बाई।" अच्छा। तो तोर सन कहाँ जाऊँ, ऐसे मजाक करिस मोला। अच्छा, अच्छा। अउ तुमन वहाँ कपार देख के गाथो बजाथो। मैं कहा, "हमन कुछ नहीं करन, नहीं, ते सोच मत।" अब ऐसे बिदा पतिस, अब प्रेम हो गए ओकर से, तो काय करा? फिर लाइन लग गए तुम्हारे। जी, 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 जी। का करबे? हाँ। वो सब याद आथे, ठीक नहीं लगे। हाँ, वो तो है। अब पुराना समय के जब भी सुरता करबे ते मन जो है भावुक भी हो जाथे और अच्छा भी लगथे, कभी-कभी भावुकता भी हो जाथे। ओकर यहाँ बहुत बढ़िया गीत मैं बनावे वाला रहे हूँ। अच्छा, कौन से गीत होही? अरे जंगल जंगल झाड़ी झाड़ी, जी। खोजे संवरिया ला, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजे संवरिया। अरे दुख दुख में बीतत हवे बाली उमरिया है, जंगल जंगल, हाय हाय हाय, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजे संवरिया ला, जंगल जंगल। वो हम गीत लिखवा के लाए। वो एक कनी नहीं पड़े रहा है, बड़ा तारीफ रहा है कि एक ही अक्षर नहीं पड़े रहा है। भोपाल और दिल्ली, जब वहाँ गेन हमन, तो ये मिलिस लता मंगेशकर के पास जी। अच्छा। छत्तीसगढ़ के। बिल्कुल। हाँ, अब दस्तखत करवाए लगिस गा, अब तो मैं कहेंव बस हो गया, मोला खिसियाइस वहाँ के साहब मन, "अरे, अतेक बड़े कलाकार ल ते अंगूठा चिपकाए।" तो मैं खुद नहीं पढ़े, भगवान के हम तो ले। जी, जी। हाँ, ऐसे तो है। एक कलाकार भले पढ़े नहीं है, लेकिन बहुत कुछ गढ़े है, ऐसे हाँ, ऐसे हो गए। हमर छत्तीसगढ़ के लता मंगेशकर के उपाधि हमर दुखिया बाई मरकाम जी ला मिले रिहिस हे, अभी हमर बीच में नहीं है। तो बहुत अच्छा अच्छा गाना भी गाए हे। मरकाम जी मन ह दोनों झन अपन सांस्कृतिक मंच के माध्यम से और रेडियो आकाशवाणी में तो प्रसिद्ध है ही इंखर मन के गाना ह। तो ये जो दौर ला देखथो आप, अभी के जो कला के जो दौर है हमर, एला कैसे छत्तीसगढ़ के लोक कला संगीत आपके समय में तो आपने देखे हो, अब अभी के जो है ओला कैसे देखथो, आपके नजरिया का है? एक चीज अउ है, मैं छत्तीसगढ़ में सबो झन कलाकार हो जाए, ये मोर आशीर्वाद है। पर ऐसे कुछ कलाकार अभी पैदा हुए हैं, जेमे वो गीत ला सुनन नहीं भाई, दाई माई मन बैठ के सुनथे ना, तो अच्छा लगे नहीं मोला, मोर हिसाब है भाई। अब भले अब कलाकार भले बन जाए उमन, पर नहीं, छत्तीसगढ़ ला बचा के रखो। बिल्कुल। हमन सैनिक के बारे में गाए में गीत। अरे उठो जवान जागो रे, अरे जागो रे किसान जागो रे। हम जवान और किसान ला सब उठाथन। अरे पानी पसिया पेज पी के पहावत हों जिनगानी, मैं छत्तीसगढ़िया हूँ संगी, करथों खेती किसानी। वाह, क्या बात है। तो भाई ऐसे है, ऐसन गीत गाओ। और ये दुनिया भर के जेन गीत गाथे ना, वो मोला बिल्कुल पसंद नहीं है। बिल्कुल। आप एक किसान, जवान, जंगल झाड़ी, ये सब ला लेके प्रकृति ला, हमर परिस्थिति के हिसाब से पूरा गाना निर्मित करे हो। आज भी हमन उहीच काम करथन, जेमे हमला, हमर समाज में हमला प्राथमिकता मिले। बिल्कुल। और भाई, ये अनबन गीत गाए से कोई काम नहीं। मैं हर कलाकार ला कहत हूँ, जैसे भी चमकिन उमन और फिर गिर जाऊ। हाँ, आज भी हम वैसने हन। बिल्कुल, आप आज भी वो समय के जो आपके रहे गायक के जो ये आज भी आप लोगन के बीच में जहन में है, आपके जो गीत संगीत है। और जब भी हम, अभी भी हम अगर सुनथन तो वो गाना आपके तो बहुत सुघर सुघर लगथे आपके गाना ह। हम पहले एक थे, पहले दूध मोंगरा में जुड़े रहेन। दूध मोंगरा में भी, और मैं हंसमुख कलाकार हूँ। बिल्कुल। भले चाहे कुछ भी कहे, ये नाच के गाथे या कुछ भी करे, तो हमारे यहाँ के जब हमन प्रोग्राम में जान, हाँ। तो हमारा सबसे पहले नाचा गीत रहा है, अरे ये नदिया बेईमान जंवर ल झिकत लेगे राम, हुई रे हुई जंवर ल झिकत लेगे राम। ये नदिया बेईमान जंवर ल झिकत, ये छत्तीसगढ़ रहिस हे या नहीं रहिस हे, पर ये गीत बहुत पुराना है। छत्तीसगढ़ नहीं बने रहिस हे, ओखर बाद ओखर बाद भी पुराना। पूरा छत्तीसगढ़ माटी के पूरा खुशबू बिखरे। का होगा? हमन लोकगीत के ही गवैया हन गुरुजी। हाँ। आप खेती किसानी भी करे हो? बहुत ज्यादा भाई, नांगर जोते के काम आए तो हम तो जाबेच करन। काम भी करो, घर परिवार के काम भी चलाओ। जी। परिवार भी देखना है, प्रोग्राम भी देना है। जी। अपन हाँ, तो पूरा वहाँ तो भी हमन थोड़किन शिक्षा पान ना गा, धरती के, तो धरती मैया गुन तोर गावंव, तोर चरण के धोवन मुड़ी मा चढ़ावंव ओ, धरती मैया गुन तोर गावंव। हमन पूरा इतिहास ला देखन। अरे चंदा सूरज तोर आरती उतारे दाई, सावन के रिमझिम पानी पाँव पखारे वो। तोर मया दया के तोरे गुन गावंव वो। अरे धरती मैया गुन तोर गावंव। हमन ऐसे लिखे यार। आपके ये बतात रहे हो आप, आप पिताजी के माध्यम से क्षेत्र में आए हो आपके। जी। तो पिताजी भी आपके ये क्षेत्र में रहिस हे? बहुत बड़े कलाकार, जस गीत और फागुन गीत के बहुत अच्छा कलाकार रहिस मोर बाबूजी ह। ओकर नाम चितकू मरकाम रहिस हे। जी, जी। हाँ। तो सबसे पहले आप जो है काखर माध्यम और कौन से ऐसे सांस्कृतिक मंच है ओखर से जुड़े हो आप? हम पहले दूध मोंगरा में जुड़े रहे। अच्छा। पीछेलाल यादव हमला प्रेरणा दीस। अच्छा। ओखर बाद कहिथे भैया पार्टी खोलेंगे, तो चलो भाई। अच्छा। तो वो समय के गीत रहिस हे, वो हमर गौतम भाई है, मैं गाँव के गीत। अच्छा, अच्छा। बहुत अच्छा अच्छा गीत हमन ट्यूनिंग वहाँ करइया कोई नहीं रहिस हे। अच्छा। आज भी मोला कम से कम पीछेलाल यादव 100 गीत दे हे। अच्छा। हाँ, आज भी ट्यूनिंग बना के गाता हूँ मैं। अच्छा, खुदे ट्यूनिंग बनात हो? तब जी। ये और और फिर ओकर संगीत में बांधता हूँ। अच्छा, अच्छा, खुदे करत हो आप? तब का? तो ओखर बाद जो है दूध मोंगरा के जो आपके मंच मिलिस आप ला, तो लगातार आप ओमे काम करे हो, ओखर साथ में आप दूध मोंगरा में आपके बहुत सारा अउ कलाकार मन से सब काम करे मैं हो। हाँ, गौतम भाई, पीछेलाल यादव जी। अच्छा। बहुत बाद में द्वारका आ रहिस हे, अच्छा। द्वारका यादव जी है। वो समय हमन सब मिल के एक रहेन। तो अब थोड़ा सा कोई खटपट नहीं। हाँ। मैं बोले, भैया, यादव जी ल बोले, अरे यार, मैं एक ठिन ये बनाना चाहत हूँ, मोर आज भी इच्छा है गुरु जी। अच्छा। पैसा वाले नहीं, ओकर सीधे मैं जेन फिल्म बनाहूँ ना, आज भी वो दर्शक देखही। बिल्कुल, काबर नहीं देखही, बिल्कुल। मैं ओमे ऐसे चीज डालहूँ कि मैं अभद्र नहीं। मैं अतका जानता हूँ कि कोन का का करना है। अतेक बड़े निर्देशक तो नो हूँ, पर आप मन जैसे कोई मिल गए तो बहुत बड़े बात हो जाही। नहीं, बिल्कुल, आप के पास है कला, हुनर है, कर सकत हो ये चीज ला। तो अभी आप अउ का करत हो अभी वर्तमान में आप? वर्तमान में अभी प्रोग्राम चलात हूँ मैं, हाँ। ये मोर करौंदा। अच्छा, आपके सांस्कृतिक मंच के नाम? हमारे यहाँ गुड़िया गात हैं। जी, जी। अरे, अपन माँ तो भी बेहतरीन। जी, जी। हमारे यहाँ गुड़िया है। अच्छा, अच्छा। ए मोर करौंदा। ओखर बर नवा नवा गीत लिख के मैं ही देता हूँ, कैसे करबे? नहीं, बिल्कुल आप तो है। हाँ। तो अभी के दौर के जो युवा, जो कलाकार अगर कलाकारी के क्षेत्र में आना चाहत हो, या आप मन जैसे, हमर जैसे युवा है, साथी है, हाँ। हमर कला संगीत में गायकी के जो क्षेत्र में अगर आना चाहत होही, जी। का ओमन ला टिप्स देना चाहू, का सुझाव देना चाहू ओमन ला? एक चीज अउ है, हाँ। जो भी कलाकार आही ना, ओला मैं सिखाए के प्रयास करहूँ। अच्छा, अच्छा। मैं नहीं रहूँ, ओखर बाद तो वो गाही ना, बिल्कुल। तो मोर यही मेहनत रही, ओला सिखाहूँ। अच्छा, अच्छा, बिल्कुल। तो आप के जो ये सफ़र है, गायकी के जो सफ़र है, एमे तो ऐसे बहुत सारा जो है उतार चढ़ाव भी देखे मिलथे। जी। तो आपके जिंदगी में भी अगर ऐसे कुछ उतार चढ़ाव आइस होही, जेमे लगिस होही कि एक हार माने टाइप के, एक आध बार परिस्थिति से गुजरे पड़िस होही, ओखर बारे में का कहना चाहू? ऐसी बात है, मोला कभी भी मोर कला करे में निराश नहीं होन दिन कोई आदमी। अच्छा, हाँ। आप जानत हो, सबसे बढ़िया कलाकार हबीब तनवीर जी। जी, जी। है ना भाई? तो हबीब तनवीर से मैं काम करे, वो मेरी थे हिरमा की कहानी, चोर चरण दास, हाँ, हाँ। अब बड़े बड़े कलाकारी मन कन, है ना भाई? बिल्कुल। तो मैं हमन काम करे मिट्टी की गाड़ी, मैं दिल्ली में रहे हूँ। अच्छा, अच्छा। ओकर बाद मोर पांच जिला के वहाँ फिर ये होई पंजाब, अच्छा। और तो चंडीगढ़, पटियाला, जालंधर, अमृतसर, पठानकोट। अच्छा, अच्छा। और हमार सन बैठ के तो ऐसन आदमी हन, आप तो देखत हो मोला ना, बिल्कुल, बिल्कुल, हाँ। राजेश खन्ना, हाँ। और नसरुद्दीन शाह, ओकर बाई, ओकर सन आप बैठ के काम करे हो? ये सब वही काम करे ना हम। अच्छा, बिल्कुल, बहुत ये तो जी। हाँ। तो आप यहाँ छत्तीसगढ़ के अलावा कहाँ कहाँ अपन कार्यक्रम के प्रस्तुति दे हो? बता दूँ ना, हाँ। मैं, मतलब, अमृतसर, पटियाला, जालंधर, पंजाब पूरा, अच्छा। पूरा पंजाब। छत्तीसगढ़ी में पूरा? हाँ, पूरा छत्तीसगढ़ी में। अच्छा, छत्तीसगढ़ी समझ जाए सब बढ़िया। पूरा समझे, आज भी समझथे। हाँ, हाँ। अरे, हम लोग कई बार बुलाथे। अच्छा, अच्छा। तो जी। आज भी? आज भी है। हमन हमेशा अपन, चाहे कहूँ तीर रहन, पर छत्तीसगढ़ की ज्यादा प्राथमिकता। बिल्कुल। ये बात। कलाकार के तो होगा, निशानी है। हमार छत्तीसगढ़ कोई मत भुलाए। भाई पंजाबी गीत गा भाई, वहाँ नहीं, पर छत्तीसगढ़ी गीत, जी, जी, एकदम। बिल्कुल। हमार छत्तीसगढ़ी के हमला प्रचार मैं, हाँ जी, का होइस, ओकर बाद पठानकोट चलना है, पाकिस्तान जाना रहिसे। तो मैं वो समय बोले, "अरे भैया, गड़बड़ हो जाही," पठानकोट मुड़ के आ गया हूँ मैं। तो पाकिस्तान नहीं गए? नहीं गया हूँ। ओकर बाद का होइस, तो हिना फिल्म के शूटिंग होत रहिसे। अच्छा, अच्छा। आप हिना फिल्म देखे हो? हाँ, हिना फिल्म देखे ना। है ना? हाँ। तो वहाँ हमन खड़े होके देखे, बोले कि छत्तीसगढ़ के कलाकार हैं सब जन, वो रिची कपूर। अच्छा, अच्छा। हाथ वाथ जोड़े में, हाँ, हमन कलाकार हैं, नहीं तो जी, जी। हाँ। अच्छा, अच्छा। तो बॉलीवुड के बड़े बड़े कलाकार मन से मिल गए, मिल गए। मोर तो ऐसी कोई बात नहीं है। हाँ, पर एक चीज है, गरीब आदमी हूँ भैया। अब और पहली भी गरीब, पर कलाकारी में मोला कोई घमंड नहीं। और एक आदत है, कोई भी कलाकार आए और बोले कि मैं दू गीत गाऊं, तो ओला सिखाए के कोशिश करता हूँ। अच्छा। ये मोर प्रयास है। बिल्कुल। ले जा भैया गीत और गा। अच्छा। ये मोर प्रयास। एक आध झन तो देन नहीं धरे। नहीं देन धरे, हाँ। हाँ, तो ऐसन ढंग के नो मैं। ये आपके गायन के क्षेत्र में गुरु कोन ला मानथो आप? हमारे यहाँ गुरु जी रहिस जी, हमारे यहाँ के काका, अच्छा। मिललाल मरकाम, अच्छा, अच्छा। जेन तबला के स्टैंडर्ड, अच्छा। छत्तीसगढ़ में आज भी ओकर नाम है। इहें रहिथे, ओला पेंशन देवात हूँ मैं, हाँ, अभी। अच्छा, अच्छा। हाँ, 40,000 रुपये मिलथे ओला। हम ही मन लिखन, तो हम ही नहीं मिलत रे भैया। अच्छा। हाँ। लेकिन जनता के प्यार दुलार जब आप ला मिलत हे, ये बात तो सही है। कलाकार ला भले ये सब मत मिले, लेकिन जनता के अगर प्यार दुलार मिलथे तो वही ओखर लिए धन हे। बहुत, बहुत ज्यादा, ज्यादा एकदम। मत मिले मोला, पर मैं एकदम अपन जतका भी मोला पूछथे ना, ओकर मन तो खुश हूँ। आप जो है, आपके जो दुखिया बाई मरकाम जी के साथ आपके बहुत सारा गाना है। जी। तो एक आध गाना ला हमर दर्शक मन ला वो सुनाना चाहो। वो गात रिहिस गा, मैं ओकर सहयोग ले रहे हूँ। जी, जी। अरे मोर मन हरियर रे, जी। सांवर गोरिया रे, जैसे डोमी बिरबिट करिया रे, वही किसम के हस बिलवा निचट करिया रे। भगवान के बारे में गा रहे हैं ना मन। अच्छा, अच्छा। अरे बाना बांधे तोर गाँव के, सहर न रहे न गाँव के, अरे खोजत चिन्हा तोर पाँव के, खोजत चिन्हा तोर पाँव के, अरे पहाड़ पर्वत खोज डारेंव, खेत खार परिया रे, मोर मन हरियर रे, सांवर गोरिया रे, जैसे डोमी बिरबिट करिया रे, ऐसे। गाना तो आप लगातार गाथो, गाए हो। गाना के अलावा मंच में एक्टिंग वगैरह करे हो कि नहीं? एक्टिंग? अच्छा, अच्छा, बहुत बढ़िया बात पूछे हो आप मन। मैं ह ना बैठ के गवइया कलाकार नो हूँ। अच्छा। मैं ह जब भी, आज भी प्रोग्राम मोर लगातार रहिथे, ओमे मैं नाच के गा देता हूँ। अच्छा। और पब्लिक ला खुश कर देता हूँ, बस। बिल्कुल, पब्लिक ला खुश करना ही, हाँ। मनोरंजन के साथ साथ क्या होगा? खुशी भी हो। हाँ, तो हमारे यहाँ के गायिका मन घलो इतना बढ़िया है, जेन एकदम बढ़िया। अच्छा, अब अच्छा। गुड़िया सन गाय लग जाथे मोला, तो लागे रहिथे दीवानी तोर बर मोर मया। अब ये पूरा गीत हमन पूरा करथन। और जब गा देथन, तो पब्लिक एकदम, "अरे वाह, वाह मरकाम जी, वाह मरकाम जी, वाह मरकाम।" बिल्कुल। तो हमला ये मिलना चाहिए। बस, बस। ऐसे है देवांगन जी, आप तो बहुत बढ़िया। तो एक्टिंग में अभी आजमा हो कि नहीं एक आध बार? अरे, मैं तो कई बार आजमाता हूँ, मैं बगैर खड़े हो गाए बिना गा ही नहीं सकूँ। अच्छा, अच्छा। नाच के गाहूँ। अच्छा, अच्छा। तो अभी ढोलक तबला रहते तो नाच देते हूँ। अच्छा, अच्छा। बिल्कुल, बिल्कुल, हमला आप मन से गोठ बात करके बहुत अच्छा लगिस हे और बहुत कुछ हमला जाने के मिलिस हे। अभी भी आपके उम्र 65 प्लस हो चुके हैं। जी हाँ जी। फिर भी आप अभी भी मंच में प्रस्तुति देत हो लगातार। ये एक, हाँ। ये भगवान सरस्वती माता के देनगी है और मोर डोकरी के। जी, जी। जब भी प्रोग्राम में हमन जाथन तो ओखर माँ सरस्वती हम मोर लाज बचा देबे, ऐसे गला ल करथन तो हम दुखे बढ़ जाथे। अच्छा। बिल्कुल, बिल्कुल। आप ला अभी जो है, छत्तीसगढ़ी के अलावा और हिंदी वगैरह गाना गाए हो कि नहीं गाए हो? हिंदी गीत तो ही छत्तीसगढ़ी सीखेन। अच्छा, अच्छा। हिंदी गीत ते ही छत्तीसगढ़ी सीखेन। छत्तीसगढ़ी गायक और कब बनेन, जब पहले हम हिंदी गीत गात रहे। अच्छा, अच्छा, हिंदी में का ठन? देखो सर, अब वो मैं भुला जाता हूँ, एकर यहाँ नहीं भाई। जी, जी। नहीं तो बहुत अकन मैं हिंदी फिल्म के गीत गाए हूँ, जबकि जितेन हीरो रहा तो ओकर गीत पसंद लाए, अच्छा, मोला एकदम। अच्छा, अच्छा। बहुत बढ़िया, बढ़िया गीत। फेवरेट हीरो जितेन? हाँ। अच्छा, अच्छा। एकदम मस्त आए, वो नाचे साले, एकदम बढ़िया लगे मोला। अभी रेडियो में जब आपके प्रथम प्रस्तुति होइस हे, जी। पहला रिकॉर्डिंग, जी। काखर माध्यम से होइस हे, वो पहला गीत कौन सा रहिस हे? बरसाती जी हमार ला करवाय रहिस हे। तो आप ला पहले बताओ ना, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजे संवरिया, अच्छा, तो लागे रहिस हे दीवाना, और तोर ये चल संगी देवता ल मनाबो, छह गीत गाय ल लगथे वहाँ। अच्छा, अच्छा। हाँ। और तोर सुरता मा ये संगी मोर आवत हे मोला हाँसी। हाँ, सही। सावन भादो के बरसा मा आगे मोला रोवासी, तोर सुरता मा ये संगी मोर आवत मोला हाँसी। अच्छा। ऐसी से गीत के ट्यूनिंग करके हमन पूरा आकाशवाणी ला। अच्छा। आज भी कखरो गीत नहीं बजे बोला, मैं तो हाँ। जब भी अगर आषाढ़ सावन भादो के महीना लगथे तो आपके गीत रेडियो में आज भी बजथे। किसानी? हाँ, किसानी वाला जब भी बात आथे ना, जी हाँ, तो आपके तो बिल्कुल सुने के मिलथे आपके गाना ह। जी। कैसे लगथे आप ला अगर आपके जो ये गीत संगीत है रेडियो आकाशवाणी में आथे ते? अब ऐसे गा, मैं खुद गाए हूँ, है ना? तो मोला तो ठीक नहीं लगे, मोर जनता मन ला तो बढ़िया लगथे। नहीं तो आप बिल्कुल जनता मन ला तो बिल्कुल ठीक लगथे, तभी आज आप ये ला बिल्कुल पसंद करथे दर्शक मन ह। हाँ। का कहना चाहो नवा पीढ़ी मन ला हमर छत्तीसगढ़ी लोक कला संगीत के बारे में? मोर ये कहना है कि हमार छत्तीसगढ़ में हर झन गायक बन जाए, पर एके मोर रिक्वेस्ट है कि भाई अंड बंड गीत मत गाए। बिल्कुल। जैसे आप ला मैं बताना नहीं चाहूँ, कलाकार के तौहीन भी नहीं करना चाहूँ मैं, पर अंड बंड गीत गाना मोला बिल्कुल पसंद नहीं है। लोकगीत गाए, अरे भाई, छत्तीसगढ़ रही तब ले लोकगीत चलही। बिल्कुल। आप मानत हो ना? हाँ, बिल्कुल। आने वाला पीढ़ी भी हम ये कहिथन कि अंड बंड गीत मत गाओ, बढ़िया साधारण गीत। अरे लोकगीत इतना भरे है, बताओ। अभी एक ठे फिल्म देखेंव मैं, हाँ, रायपुर में। अच्छा, कौन सा फिल्म? अरे वो खान साहब लिखा के। का? हँस झन पगली। हैं? हँस झन पगली। अरे हँस झन पगली, वाह, क्या बात है। कैसे लगे वो फिल्म? एकदम जोरदार। मैं रायपुर में बैठ के देखे हूँ, पर लोकगीत भरे हे ओमे। लोकगीत बिल्कुल। बहुत, क्या बात है, वो चौहान टूरी हा इतना बढ़िया काम करे है। यानी क्या बताऊं? चौहान हीरोइन। अरे हाँ, समझ गया मैं। हीरो मन कुरैशी। हाँ गा, हाँ। बिल्कुल, दर्शक मन तो वो फिल्म जब लगिस हे, पर्दा ल घलोक फाड़ फाड़ दे कई जगह। ये बात तो सही है। हाँ। अच्छा लगी तो है तो फाड़बे करही, है ना? और जब कि वहाँ मैं जाके बैठ के देखे हूँ, वो पहले मुख्यमंत्री वंत्री मन सब गे रहिस हे, वो मन देख के आ गे रहिस हे। जब मोर बारी लगी तो देखना फिल्म में, तो मैं कहूँ, वाह, क्या बात है। जबरदस्त फिल्म। जबरदस्त फिल्म। अरे का बताएं देवांगन जी, यदि ओतका पैसा मार देते तो ऐसा दिमाग खराब, वो फिल्म बनाए है, लिखे पड़े सब चीज, पर अपन कहाँ भैया, का कहिथे दर्शन छोटे, नाम बड़े दर्शन छोटे। तो आप अउ का कहना चाहो हमारे दर्शक मन से, जो है हमारा मोर मितान में देखत हे संगवारी मन ला, का कहना चाहो? मैं सब ला धन्यवाद देत हूँ। आज ये आपके सामने बैठ के मैं जतका भी वातावरण करे हूँ, और मैं कुछ गलती होई, मोला माफ कर दो। नहीं, गलती। तो संगवारी हो, हमर बीच में रहिस हे धुरवा राम मरकाम जी, ओखर संग गोठ बात करेन। छत्तीसगढ़ के मशहूर गायक, सुप्रसिद्ध, जेखर गाना ला हमन रेडियो, आकाशवाणी, दूरदर्शन के माध्यम से आज भी आप मन अगर रेडियो सुनत हो तो एखर गाना आप मन ला सुने बर मिलही संगवारी हो। ओखर संग गोठ बात करेन। तो संगवारी हो, आगे भी हम अइसन कलाकार मन के संग गोठ बात करत रहिबो, समय समय में लात रहिबो कलाकार मन ला, लोक कलाकार मन ला हमर मोर मितान के माध्यम से। तो अगर आप मन हमन ला यूट्यूब में देखत हो तो मोर मितान के यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब करहू, और फेसबुक में देखत हो तो मोर मितान के पेज ला लाइक करना है आप मन ला। जय जोहार, जय छत्तीसगढ़।